के बात, कई देर ला दी, आँच बाळ के भर के ले आया है के? बाबू सुलगा राखी थी, फिर थोड़ी कच्ची रहेगी, फूक फाक मार के लिया। अरे भाई, थम दोनों घरां बड़े रहो, एक आध बार खेत में भी चक्कर मार दिया करो, हैं? बाबू, आया था मैं तो, कल आया था खेत में, सही तो था सारा, ना के बड़े संभाले आया था मैं। भाई, सांड है, सही था सब, लाइन लाइन कित टेकणी है, कित ठाणी है, यो होश सै के ना थामने, आगे भी मैं करे जाऊं। अदरक ठाण ला रहे हो, मेरे तो खांसी जुकाम हो रहा है। तेरा तो भाई रोज गोली लागी रहे है। मैंने कहूँ सवेरे लाग गए अदरक चाबण ने, सब दिन चला जाए है। एक आधी बार भाई खेत का चक्कर मारी आया कर, इस खाणे पीणे पर थोड़ा कम ध्यान दिया कर। खेत में जावे, किमे गाजर मूली खावे, डाकल नोकल खावे, देसी चीज, हूँ अड़ंगा का लाग्या रहे। सांझ हो चाउमीन वाली रेहड़ी पे खड़्या रहे है। बेरा ना के करके मानोगे भाई? चाला पाड़ दिया माँ, मैं काम करता नहीं दिखूं, अर यो घर ने बैठा है ना, यो कमाऊ दिखा थमने। तो भाई अगला काम करे सै, तू कोनी फोड़दा फली भी। अर वो पाइप तो ना गेर का आऊंगा खेत में ठा के, उन्ने बाबत कहण लागे यार। अरे तम दोनों एक जैसे हो, बस काम की कह दो, जब घुलण लाग जाओ भाई। थमने तो बाबू बैठा दिखे है बस। किसी बात करो श्याणा, शौकी तो बहुत काम करे है। राज्य बेरा नी क्यों काम ते जी चुराए जावे है। माँ, एक हांडी में दो पेट ना करे तू। यार, सारा काम तो करे जाऊं मैं, तू फिर भी राज मने क्यों कहे जा रहा है? अरे माँ बाबू खातर दोनों एक से हाँ। बेरा ना मेरे बाबत क्या जले जावे तू। और जलन तो याद आ, बाबू मार ले इसकी घूंट रे, फिर फूक जाएगा यो तमाकू। हमारा मीटिंग बना के बैठ गया, ये डांगर रेड़कण ला रहे, इनने भी संभाल लियो। पानी पिया था बाबू, ये थोड़ी पानी पियाया था, छानी भी घालनी हो है। और तू मेरी जड़ में आके बैठ जा, वो बहू भीतर बड़ी बैठी, उनने काम की नहीं कह सके। तेरा ही लिख रखा सारा काम। वे तो बतेरा काम करे सै। हाँ, देख के मेर आवे सै। चाय पी ली भाई रे। ईब तो कवे कोनी उनने, अर फिर सिर पर बैठ जाएंगी ना। माँ, फिर अदरक गेरी जाइए में। शिकायत। अर थम भी जाओ, खेत कानी हो लियो। अदरक गेर दिए, चा म अदरक गेर दिए, छोड़ दे पेंडा इसका। जब तक खांसी ठीक ना होगी। एक तो गोली दवाई मत लिया कर यार, उन तो घणी दिक्कत होवे, जुकाम पाक जाओगा। अरे डट भी जाओगे, घरां पड़े पड़े तो बीमार होगे। तड़के सांझ खेत में जाके मैं दौड़ भाग करके आवे, के मैं वॉकिंग करके आवे, पर ना। बाबू, अरे उम्र नींद कौन खुले है? भाग दौड़ की उम्र रह रही बे। तो बूढ़े होके भाजो दौड़ोगे। हाँ भाई, आऊं। ले, ले। आ गया इसका तो फोन, यो तो। बाबू फार्म भरया था, अर उसमें को फोटो वोटो रह गया, वो दोबारा तरवाना है। जा। अर तू रे, के देखा है बैठा बैठा? यार क्या फार्म भर दिया? क्यों डीटीसी में लगेगा? अरे भरया होगा क्या है का? तने के मतलब है? तू तेरा काम करे ना। ठीक सै, मैं भैंस आगे करवा ल्याऊं। करवा ले। ए महारानी, उरे ना। यो गंडासा फिर। मेरे पे गंडासा फिर है यो? क्यां तै? टिक्कड़ तो बड़े खा जा तू। फिर खुद बनाऊं हूँ। हाँ तो बनावे है तै, काम तो करना ही पड़ेगा, रोटी खाओगी तै। तो फिर मैं लोग कमाण लाग रहा, किसे के बिस्तर थोड़ी हूँ मैं। लोग सबके कमावे, ठीक सै, लेकिन घर का काम तो लुगाई ए करया करे। पहले हाथ छोड़, फिर बोल, दूर होके बात कर यार। ना तो क्या कर देगी? करण ने क्या करूँ थी, तेरे मुंह ना लागूं भी मैं। मेरे मुंह लागण की तो जरूरत भी ना है, पर घर का काम की कहूँ ना, आगे ना हो ले। मेरे बस का ना है, और मेरे पे ना घुमाए जाए गंडासा नू नू करके। तो गैरे ला दे। मेरे पे ना लागे गैरे गुरे, हरे हरे हाथ हो जाएंगे, ऊपर ते मेरे एलर्जी हो रही है, घणी बीमार होगी तो। अरे। कित्ते आग ना लागे तेरे, मरे कोन्या तू, खड़ी होकर गैरे ला ले। हाँ, हाँ, ये लक्षण करने आऊं तने। तेरी माँ ने ये सिखाया है, काम धंधा तेरे पे हो कोनी। मेरी माँ थी कि मैं नहीं कह देगी ना, बीच में तो पाड़ के सुखा दूंगी। अच्छा, घणा ही गुस्सा आवे तने। देख मुंह किसा कर रही है इबे। मुंह तेरा बना दूंगी मैं तो बरा सा। बतेरी बार समझा लिया मैंने, जो काम को उस पे ध्यान दे लिया कर। तो मैंने भी समझा रखी है तू। आगे समझ, सारा काम मैं एकली थोड़ी करूंगी, मेरे पिस कोनी है काम है, तेरे पिस रहा है कि मैं काम ना करती। कई बार समझा लिया। मैंने भी समझा रखी है तू। मेरे टक्कर मार के भाई रही ना। अच्छा, तू मारण लाग रही, वो ना दिखता तेरे। तेरे तो बड्डी सूं। फिर बड्डी सै तो नू मारेगी तू। मैं थप्पड़ भी टेक सकूं तेरे। मारने तेरे पटे। ना उल्टा मारेगी तू मेरे। अच्छा, तू मारेगी। मैं तो गाड़ियां नीचे दे लूंगी। मैं मत पाड़ी इस बात का। क्या कर देगी? तू क्या कर देगी? मैं समझाऊं, देखो तू की, देखो तेरा मैं समझाऊं, मैं तेरा समझाऊं, मान जा। तू मान जा, तू मान जा, तू मान जा, तू मान जा। अरे मैंने तेरे तै नू कही थी, उसकी पैज दाबनी है, अरे तन तो उसकी जान ले ली थी आज। हाँ तो फिर क्या कर दी? मेरी माँ थी नू बोली, तेरी माँ ने यो ऐसा खाया है। मेरी माँ थी क्यों पहुंची वा? थोड़ी आराम तै बोल ले, रात का टेम सै। आराम तै बोल ले, फिर रात का टेम सै तो। देख्या नहीं सा, अपनी माँ के बारे में तो ना सुना जा कुछ भी। यो कोई मतलब हो रहा है कि मैं काम की बताऊं तो उसना नाट जा, हैं? हरया काटण तै उसके हाथां में एलर्जी हो जा, इसी के सै भाई वा? तो तू छोड़ दे काम ने, की जरूरी बता? हाँ, फिर रहण दे, तू ए न्यू कहोगा अक काम का हाथ ना लगाती, मेरे तो दोनों बड़ मर सै। अरे तो मन्ने कौन सी ना मिले सै, मन्ने तो कहण लाग रहे थे, तू किमे ना करता, शोखी सब किमे करे है। बता, मैं किमे ना करता? मन्ने के बेरा, तू देता जवाब। मैं क्यों माँ बाबू आगे खराब होया? देख्या नहीं सा शोखी, शोखी करा सब किमे, शोखी ने कर दिया हम तोड़ जोड़। मेरी बात सुन, तेरे तै काम नहीं बने ना, बेशक छोड़ दिया कर, साला आग लागण दे। देख लिए फिर, कदे काल ने तू ए न्यू कहवै, अक तन्ने न्यू ना करया, मेरे माँ बाबू का काम ना करया और घर का काम का हाथ ना लांदी। मेरी ओर तै तन्ने किमे शिकायत मिले कोनी। ए ठीक सै। अपनी ओर तै काचा काट तू, ठीक सै? तेरी ए सै होणी चाहिए, तू राजी तो मन्ने काम का आग लाणी सै। अच्छा, तू न्यू बता, फिल्म देखण चालेगी? रहण दे, घर की फिल्म तै तो फुर्सत लागती कोन्या, दिखा के ल्याओगा तू फिल्म। अरे घर घुर की फिल्म तो न्यू चालती रहेंगी, जो अपनी लाइफ सै ना, उसने तो एंजॉय करां यार। दिखा ल्याइए, फिर ऑब्जेक्शन उठाओगे, अक कित लेके जा है ना। बहाना मार द्यांगा, पेट में दर्द हो रहा है। अपनी घर की बात सै यार वो तो। और के, नौटंकी बाज तो मैं हूँ। नौटंकी खिंडा दी पूरी। टेंशन लेने की कती जरूरत ना है, कती सा करड़ा पेट में दर्द हो जावे मेरा तो मिनटां मिनटी में, तू ठा के भाज लिए। भाज लूंगा और 3 घंटा न्यू गायब हो जाऊंगा। ना? हाँ। जाया जो फिर न्यू चाट पकौड़ी खा आवांगे। कोई दिक्कत कोनी। बाबू वाली पिलसण इबकाल मेरे धोरै है। बाबू की पिलसण का काम चल जाएगा? क्यों यार, बाबू की पिलसण तै काम ना चालै? 3000 रुपये मिले हैं। 3000 में टट्टू होगा, उसमें फिल्म भी दिखा ल्याओगा, शॉपिंग भी करवा ल्याओगा और चाट पकौड़ी भी खवा देगा। चल ठीक सै, तो 1000-2000 रुपया यार दोस्तां कन्नै एडजस्टमेंट कर लूंगा मैं। अरे ओ। के है? कदे सूधे मुंह बात कर लिया कर। के सूधे मुंह बात कर लूं, मन्ने तो शर्म आण लागी न्यू। तो एक काम तो कर सके है। बता। जै इस घर पर तन्ने राज करना है ना, तो माँ ने मुट्ठी में ले ले। माँ मुट्ठी में होगी ना, तो सारा परिवार। माँ पाटड़ा है, वो मुट्ठी में क्यों कराओगी? यार, तू मजाक ना करया कर रेखा। सच्ची कहूँ मैं। बात तो है, बात हम करें, न्यू ना करे तो मुट्ठी में तो अलादीन थोड़ी है। माँ मेरे काबू में आवे है, छोटली की प्यारी बनी रह सै वा तै। क्यों, तू लुगाई कोनी, अक तेरे में हुनर कोनी? मेरे तो कोना किसे के तालवे रोड़े जावे। अरे घर काबू में करना तने बावली बूचे। के कहना है फिर मन्ने? कहना के है, जो कहे ना, ऊ तै अगाऊ काम करया कर। वा करे, उस तै अगाऊ। अच्छा, इब तन्ने वा बात पलट दी। मतलब, ये सारा काम मैं करूं, एक काम बताओ तो मैं तीन काम करूं। तू न्यू कहना चाहवे है, घर की राड़ खत्म, वा काम का हाथ नहीं लगावे। आ लिया न तू अपना आलिया पर। अरे अपने आलिया पर ना, माँ 24 घंटे घर में थोड़ी रहे, घर ना रहे जब जब कर लिया कर, के दिक्कत सै? अच्छा, मतलब तू न्यू कहवे दिखावा करूं? हाँ। पर कर दूंगी, यो तो कोई बड़ी बात कोनी। बस तो फिर घर तेरी मुट्ठी में सै। ठीक सै, माँ घर ना होगी जब उन्हें चाय बना के दे दूंगी, एक आध उसके पाँ दाब दूंगी, मीठी मीठी बोल लूंगी, हैं? और भाई एक आधा मोटा मोटा काम कर दूंगी। कपड़े कुपड़े धो दिया कर। और पाछे तै उसने प्रीति ने कूट दूंगी। आगे तो नहीं, बेरा ना पटण दे। हाथां में काढती रह्या कर, ये फालतू फैल जाएगी। ठीक सै, जो कर तू कहो मैं न्यू कर लूंगी। ठीक सै, चल सो जा आराम तै। सो जा कर, कासण मांजणे पड़े मेरे तो। उन ना मांज जा, रात ने भांडे बर्तन ना छोड़्या करे। अरे मेरी चांद कोर, मैं तन्ने सारे टोह आया, याड़े बैठी है जमकै ने सोफा पे। के बात होगी? बात क्या होती? आज के दिन फिर लड़ाई करी है और आज तो सारी हद पार कर दी। हाथ ठाया आज उनने मेरे पे। के? हाँ। तो इसी के बात होगी यार, ये तो कोई बात ना हुई हाथ ठाण की तो। छोटी बात है यहाँ। तो किमे बात भी हुई होगी, मन्ने बात बताओगी जब बे? कुछ भी बात कोनी, अपने बेरा में सारी हाण तो काम लागी रहूं हूँ, वा तो किमे करती कोनी। और जब मैं 2 मिनट बैठ भी जाऊं, उसके सुहाण ना होती कि या किस तरह बैठ गई। इब न्यू बताओ, मैं सारा दिन मैं करी जाऊं काम, वा भी तो है करना है, बराबर काम होना चाहिए। तो इन बातां ने लेकर तू रूस के आड़े बैठेगी? मैं तन्ने सारे ढूंढ में टोह आया। और न्यू बेरा है, जी ना लागे तेरा शक्ल देखे बिना म्हारा। आगी समझ में? हाँ चल कोई बात ना, बड्डी है, इतनी ना घोळ्या कर उसकी बातां ने। जै तेरे ती किमे कह भी दी, तो किमे काम की ए कही होगी यार। फिर बड्डी है तो मैं भी तो छोटी हूँ, उन्हें देखना चाहिए। छोटी है, इसने प्यार तै समझाऊं। तो उन लाडां में कह दिया होगा, लाडां में थप्पड़ मार दिया होगा तेरे। एक थप्पड़ ना मारे, घणे थप्पड़ मारे हैं। न्यू क्यूकर बोलण लाग रही है तू? और मेरे या बात जचदी भी कोना कि उसने तेरी गेल्या इतनी लड़ाई करी होगी। मेरी क्यों जचेगी? झूठी हूँ ना मैं तो, वा ए साची है। देख किसी बात करण लागी। अरे उल्टे सींग क्यों फंसावे है? मैं तन्ने किमे कहूँ हूँ? झूठी हूँ, मन्ने तो नहीं कही या बात। खुद ही अपना आप नै सब कुछ कहण लाग रही है। तो आप कहण तो लाग रहे हो कि मेरे जची कोनी, मतलब थमने नू लागे है कि मैं लड़ाई करूँ हूँ, मैं आगे तै कुछ बोलूँ हूँ, जब जाके घर में कलेश होवे है, या ए बात है ना? तो इन छोटी छोटी बातां पर गौर मत करया कर। अर तन्नै जै कुछ काम की बतावै तो तू कर ले, वा तेरे तै बड्डी है, उसका तेरे ऊपर हक है। आगी ना वा ए बात, मैं काम ना करती, वा काम करे है। इब इस बात नै लेके बैठ गई। तो बात मन्नै कही है, मन्नै तेरे तो आपने कह तो दी। यार, किसी बात करे है तू? घुमा फिरा के मेरी गलती काढनी हो। तो खुद कहवै है, मैं तन्नै न्यू कहंदा, देख काम तू करे है, आगा आगा हांडे, मैं मानू हूँ, पर किमे और रह गया होगा इसा। अर तन्नै छोह में आगी, तेरे एक दो थप्पड़ मार भी दिया होगा, तो तू छोटी भाण जिसी है उसकी, के बिजली पड़गी? छोटी भाण समझै तो हाथ ही ना ठावै, प्यार तै समझा दे अर। लेकिन वा तो मन्नै दुश्मन समझै है, खुद का मानती ए कोनी। नू सोचै इस घर में सिर्फ वा ए है, और तो कोई ना है। देख, तू मेरी ए नहीं मान रही, मेरी बात नै समझे नहीं रही तू। यार, के समझाऊं मैं और किसे नै? समझ रही हूँ मैं तो, देख लिया आप तो समझा के भी कोई फायदा ना आया। ले, समझा के देख लिया यार, इसमें मेरा के दोष है, न्यू बता दे। मेरा किमे खोट हो तो वा बता, मन्नै तेरे तै आज तक कुछ कही है? तेरे एक पाँच आंगली भी लाई हो तो बता। नहीं, फिर नू बताओ, साइड किसकी लेनी चाहिए आपने, मेरी या उसकी? मैं किसे की मेर कोनी लेंदा, मैं यार हक की बात कहूँ हूँ। बड्डी भाण जिसी है यार तेरी, मान जाया करो, समझ लिया करो। घर में सारी हाण की कां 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 अच्छी कोनी होंदी ये बात। ठीक सै, कुछ ना कहूँ मैं, ना ही मैं आगे तै कुछ बताऊँ, जो होगा देखा जाएगा। पड़ै है ना गधे की ढाल उल्टी, कितनी ए कह लो, तेरे समझ में जमा नहीं आवै। बैठी रह आड़ै, जब जी करे उठ काण का जी। मौसी, आच्छी बात तो सै कोनी थारी ये। भाई, तो कोई बात भी होई होगी, हमने घर की घर में नहीं बेरा, तन्ने दूर बैठे बेरा पाट ली। ना, तामी थारी औलाद में क्यों भेदभाव करण लाग रहे हो? भेदभाव म्हारे घर में? किसी बात करण लाग रहा है? सरेसर दिखै है, अर किसे तै और बूझ ली, वो ही नाम लेण लाग रहा है। प्रीति गैल क्यों दबा राखी तमने? हमने गैल दबा राखी सै? भाई, मैं तो दोनों बहुआं नै कति बराबर राखूं सूं। बता, म्हारी के कमी सै इस चीज में? तो फिर वा झूठ बोल रही मेरी भाण? तो भाई, घर में कोई छोट... ले, तेरा मौसा भी आ लिया, आ जाओ। रोहित। राम राम मौसा। राम राम बेटा, और ठीक सै? हाँ, ठीक हूँ। हाँ, ये बात हो रहा है, फोन फान भी ना करया तन्ने मेरे धोरै। के बात करूँ आप तै मैं, यो आंदे सिर पर चढ़ गया। नू कह सै मेरी भाण गेली दो बात कर राखी सै। प्रीति का फोन गया था मौसी। बेटा, किसी बात करे है तू? हम क्यों दो बात करां बालकां में, बता, हमने के भुंडे थोड़े लाग गए हैं, हैं? हमने बेरा नहीं, इनने बेरा पाट लिया यार, बताओ। वो बडली है ना, पैंडा कोनी छोड़दी उसका ताने मारण में। बेटा, इसी कोई बात ना है, परिवार में माणस रहेंगे तो आपस में कहा सुनी हो भी जा। इसका मतलब न्यू थोड़े है अपने गाम फोन कर दिया अर उड़ै तै बुला लिया उलाहना देण खातिर। मौसा, म्हारी छोरी का कसूर हो ना तो हम सौ बै सुणां, उसका कसूर ए कोनी, एलर्जी हो रही है, वा ठीक रह्या करदी जिद के काम कोनी करया करदी। स्याणी, एलर्जी वाली बात तन्ने मेरे आगे कदे बताई ना। अगर इसी बात थी तो बहू नै आराम करण देती, आपां रहे काम करणिये, इतना तो काम भी कोनी हमारे घर में। एक बात बताओ, अगर मेरे धोरै कोई बात आवेगी तो के मैं डॉक्टर कै कोनी दिखा जाणू के, या मेरे पां टूट रहे सै? अगले नीचे नीचे चुपचाप के काम कर जा सै, मतलब बेरा ए कोनी। देख ले बेटा, तेरी मौसी नै ना बेरा किसी बात का, मन्नै तो बेरा है, कितना पाटा था। तो मौसी, मैं तन्नै एकली नै कोनी कहंदा, तन्नै गलत लागे उड़ै धमका तू छोरी नै। ठीक सै भाई, मेरी बात सुण, अगर तू उलाहना लेके आया है ना, तो उलाहना तेरे सिर माथे पे। बड्डी किमे हवाला ना छूट रही मेरे घर में, मैं उसने भी समझाऊंगी। अर छोरियां की घणी मेर नहीं लिया करें। न्यू कह दे, बेबे, तेरा ए घर सै उड़ै, तू संभाल, ज्यूकर तेरे सासू ससुर राखैं उस बड़ रह। घणी सपोर्ट करे तै फिर काम बिगड़ ज्या है। अर जा भाई, भीतरे बैठी होगी बहू, पी ले चाय पाणी और बतला ले उससे। और अच्छी ढाल समझा के जाइए उसने भी। बता, तन्ने म्हारे पे विश्वास कोनी? विश्वास सै मौसा। बूढ़े बैठे आड़ै, जिंदगी खपा दी। हम इसा वो भेदभाव थोड़े करांगे दोनों बहुआं में। मन्ने तो बटेऊ धोरै फोन मिलाया था, फोन तो ना ठाई, बात का मन्ने बेरा कोनी पाटा, मखा के हो गया छोरी हाथी, बूझ के तो देखूं जाके। अरे तो के बात होगी, वो छोरा किते बिजी होगा, फेर कर लेता, म्हारले पे कर लेता। फिर स्याणा, या तो गलती है ना छोरे की। अगर मान ले भाई फोन आ रहा है, काम करता तो बाद में मिला लेवे। तो कोनी ध्यान रहा होगा, के बता, यो तो बात का बतंगड़ बना दिया था हमने, कि हम बात ना भूत। कोई नहीं बेटा, समझावांगे, चिंता ना करे तू। अरे तू चिंता ना करे बेटा, अगर कोई इसी बात होगी तो मैं खुद तन्ने फोन करके बुला लूंगा, हैं? अरे वो मेरी माँ कहे थी, आओ कोनी के तम? कड़े भाई? घर नै अपने। या तो देख ले बेटा, इसकी तो आसंग चालण की सै, तन्ने दिखे सै तो। अर मन्ने इसा ए टेम रहवै सै। मौसी, थोड़ा कम खाया कर। ठीक सै बेटा, तू कहवै सै ना। मोटापा तै ही मौत हो जाए। मैं तो घणी ए कहूँ सूं, हांड फिर आया करे, थोड़ा काम धाम फालतू करया करे, इब देख ले, इब पहले गोड्यां में दर्द रहण लाग गया। भाई ले चाल ना, इब तो कई दिन हो गए हैं। देख, घर नै रह अर घर बसा। मन्नै कर ली मौसा होर तै बात, अर मौसा होर नै तो किसे बात का बेरा ही कोनी था। सारी बातां का बेरा इन्नै, जाण बुझाई कर रहे हैं। चिंता ना करे, मन्नै दाऊ समझा दिए, वे थारी मेर लेंगे। ले ली उननै मेर, किसी नै ना दिखते इस घर में, सब नै सिर्फ वे दिखे हैं। ए मेरी लाडली भाण, वे तेरे पे काम भी ना करावें बे, मन्नै ढाल भरकाए हैं। देख भाई, तन्नै बेरा काम तै ना मरती मैं, लेकिन मन्नै मीठे बोल बोलणे चाहिए कोई, और वा तो खाऊ पाड़ी रही जैसा सब दिन। किमे ना रह, उन्नै छोड़ो ना, उनकी टेंशन क्यों लेण लाग रहे हो तामी? तो उसनै नू कह दे कि मेरे तै ना बोलेगी, मन्नै कोई मतलब ना उसतै। अगर वा बोले तो तू इग्नोर करके चली जा। हाँ, फिर तू म्हारे चोट्टे पड़वा दे। बटेऊ है नै, बटेऊ तो सुणदा होगा तेरी। बटेऊ ना सुणदा नै। बटेऊ तो नू कहे, "कोई बात ना, हो जाएगा, सब ठीक हो जाएगा।" कद होगा सब ठीक? जब मैं मर जाऊंगी, जब होगा ठीक? तू शांति रखो, सब किमे ठीक होगा, ठीक कहे वो। शांति का फल मीठा हो। तो इब तू के करेगा, नू बता दे, लेके ना चाले मन्नै? ले चालूंगा, लेकिन मैं कोई काम तै आ रहा हूँ, काम करके आऊंगा, फिर वार हो जाएगी, आगे ले चालूंगा। तू इन्हें आराम समझा दे कि आगे तै मेरी भाण नै कोई दुख नहीं होणा चाहिए, नहीं तो मैं सीधा ले जाऊंगा, फोन फान कोई ना करना, ना ही कोई बात करनी दोबारा फिर। ये बंदूक कोन चलांदे रे, इसी कुसी बात होगी ना तो मैं आप आके ले जाऊंगा, ठीक सै? मन्नै बेरा पाटा सारी बातां का, घणी उछले ना। ठीक सै भाई, ना ले जाणी तो नाट दे, क्यों छो में हो रहा है फालतू में? छो में आण की बात कोनी प्रीति, हक की बात कही जागी, इब मैं तन्नै ले जाऊंगा, काल अरे फिर ये तो काल भी दांदा बजा के खड़े हो जावेंगे। आड़ै डट, अणका सामना कर, पैठ जमा तेरी। अरे इसा कौन सा भाई है जो आपकी भाण नै दुखी देख सके है? वो तो तू ही है। बावली बात ना करे प्रीति। के बावली बात करूँ, नू तो बता दे। तन्नै मेरे तै पूरी बात बताई होंदी फोन करके, तन्नै तो फोन खुड़का दिया माँ के मौसा होर पे, खामखा छो में आ गया। तो आके मेरे तै बात करे तू, उनतै बात करने की जरूरी थी ना, मेरे तै पूछ तू। बात का भेद तो पाड़ूं के बात सै के नहीं। भेद पाड़ो, पाड़ लिया बेरा। अरे वा बड्डी है, थोड़ी मोड़ी बोले ना तो तू सुण लिया करे। तो मेरे ना होती ना बर्दाश्त, कोनी मन्नै पसंद कोई किमे कह मन्नै। तेरी भाभी तो मेरे साथ काकड़ मांडी जा, मैं तो कदे कोन सुणा उसनै। भाभी घणी ठीक सै, कदे छो में ना होती, अर ना बेचारी आगे कोई जवाब देंदी। ठीक सै, मैं जाऊँ, आगे ले जाऊंगा। ठीक सै भाई, आगे तै कदे फोन करूँ मैं तेरे घर, चाहे मैं मरती हूँ चाहे जीती हूँ, ठीक सै? तू तो आडी बात करे बेबे। आडी बात। हक की बात कही जागी। हक की बात तो मैं करण लागी, तू कोई सी हक की ना करता। मैं सही के साथ हूँ, गलत के साथ कोनी, ठीक सै? या तो कितनी बड्डी बात ए कोन थी, खामखा पहाड़ बणा रखे तन्नै। ठीक सै भाई। छो में ना आवे, करूँ बात, चल। इब तन्नै बात कर ली, दोबारा की बात करेगा तू? ले चालूं। ना, मैं कोन जाऊँ। ना जावे। हाँ भाई, आ छोड़ हुक्का नै। के हो गया? अरे पीण दे नहीं बाबू। तू छोड़, नू बता, वो पाणी को सरो लाग रह्यो, वो राम सिंह घर पाणी ले रख्यो, कौन भी होगा भाई? अरे बे देगा, तू जा रहा था, दिया था पाणी, फांसी आ गई वे। एक दिन काम के करणा पड़े, ढीठ आ जाए आंख्यां में। मेरी बात सुणे, छोड़ हुक्का नै, कौन है? आज अरे दिमाग खराब हो रहा है, इन्हें क्यों छेड़े है? बार बार मैं नू ले जा है। कोनी पीता हुक्का, मेरी बात सुण ले तू ढंग से। रुक्के मत मारे, एक तो बाबू नै बेरा कोनी, तू बेरा पड़वावै के? अरे हुक्के भी पीण लगे नशे करे। नहीं बता दूंगा। दिमाग खराब मत करे राज, ठीक सै? दिमाग खराब मत करे। देख अगले फोन पे फोन आ रहे हैं। आण दे फिर, फांसी तोड़े, देख के बेरा किसका फोन आवे है, बिना नंबर का फोन आवे है, फोन आवे है। मेरा दिमाग खराब मत करे यार तू। मैं बताऊं? राज तन्नै काम करणा तो कर ले, रोज रोज की लड़ाई भाई, ये दिमाग खराब मत करे। एक तो इसका गेल्या या आ गई, तै तो इन फोनां नै संभाल ले, तै मेरी बातें सुण ले, ताता तो हो लिया खामखा ई। बात सुण ले तेरी, तेरे तै बड्डा है, ढंग तै नहीं बोल सकता। भाभी दिमाग खराब मत करे, भतेरे हो लिए होगे। मैं तेरे बड्डे हो लिए होगे, क्या है बेटा, नहीं बोलण लाग रही है। अच्छा, ठाडू नहीं बोलूं। औकात में रह के बात करे। घणा रे मां डकैत मत बणे, ठीक सै, आगी समझ में? दिमाग खराब कर रहा। मेरी ओड़ तै तू किम्मे हो, ठीक सै, पर तेरी भाभी तै सही लहजा में बात कर, समझ में आगी? अच्छा, तो या ही ना तुत की बात है, ढंग तै बात करे, या इस तै ढंग तै बात करे है। अर मन्नै इतने दिन हो लिए शर्म करते रहे, कोई बात ना, बड्डे हैं, बड्डे हैं, या कितने एक दिन समझे और कितने एक दिन मैं समझूं। आज बेरा पाट्या ना असली रंगां का तो। असली रंग का मन्नै बेरा है, एलर्जी का बहाना बणा के पड़ी है। अरे, हैं, देख क्यूकर लाग रही है। क्यों तापण लाग रहे हो तमे? क्या गलती है हमारी? हम बड्डे सां और बड्डी जेठानी नू कहा करे, सासू समान होया करे। अपणा इस बड़प्पन नै सिर पर धर के नाचूं, म्हारे ती किमे कहने की जरूरत सै ही नहीं। तो अर तेरा काम करण का जी करे तो तू कर लिए, ना मेरे ती काम बताने की जरूरत, ना मैं काम करूं। तो आज यो फैसला होकर रहेगा, काम घर में कौन करेगा, कौन नहीं करे। आई बात ध्यान में? करेगा भाई तू? के लाग रहा इसा घर में? हमने न्यारा कर दे माँ बेशक। हाँ तो हो जा भाई न्यारा। रुक जाओ ए। न्यारा करना है। हाँ। ठाड हो रे, चलता बण। है के तेरा? क्यों? क्यों? रखी है? थोड़ा। क्या रोला कर रख्या है? न्यू कह मन्ने न्यारा कर दे। आवाज जाण लाग रही थारी। बाबू के हिस्सा अगर मत दां, न्यू ना बोले, औलाद सूं थारी। द्यूं के थमने हिस्सा? पकड़ा के थारा हाथ में झोले काट द्यूंगा घर तै। बाबू, बेशक काट दिए, सीधा जाके कोर्ट में खड़्या होऊंगा, जब दोगा। हिस्सा तो लेकर रहूंगा मेरा। घणा कोर्ट का चा चढ़ रह्या है तेरे। तन्ने इस बात का ना बेरा, कोर्ट में जाणा तो आसान है, लेकिन उड़ै पैंडा छटाणा बहुत मुश्किल हो जाएगा। देख लिए ना। साल्लो लाग जाए, कदे इस चक्कर में हो तू। या बात तो तुमने भी सोचनी चाहिए, दो छोरे हैं, तो हिस्सा तो होवेगा। ये तो साझा में के दिक्कत है, जब सारे काम करण लाग रहे, बढ़िया ढाल तै घर चालण लाग रह्या। बाबू, रोला ए तो काम का है। तो काम के कर ले है, थोड़ा खेत का, बस पाक पाटण हो जाए। अरे तो काम तो न्यारे होए पाछे भी करणा पड़ेगा, फिर कौन सा सो के खाओगे भाई? वो पैंडा छूट जाएगा झंझट तै, अपणा अपणा खुद कर लेंगे। इब तो हम भी सहारा लगा रहे हैं, पाछा अपणा कमाइयो और खाइयो। इस तै बूझो ना, रणधीर को पाणी लाग रह्यो थो, अर कनिया लगाणा था गेहूं का, क्यों ना करवे? भाई जा रहा था ना खेत में। तो सारा काम इनका थोड़ी लिख रहा है। ओ भाई। तो मेरा लिख रहा है क्या खेत का काम? सुन, गलती देख तेरी भी सै। यो सारी हाण खेत में जाकर सारे काम ने संभाले सै, तेरा भी फर्ज बणा है ना। तो बाबू मैं जांदा ही नहीं, मतलब खेत में, मैं खेत का काम मैं कोनी करता। जा सै, लेकिन अगर तन्ने और कुछ काम सै तो इस ताहीं बताया कर अक भाई मन्ने यो काम सै, मैं नहीं आण पाऊंगा। तो बाबू ये मैं आज तो ना गया होऊंगा, माड़ा चार कसी के बजा दी, डोड़ा भांगा लाग गया इसका। आंदे छो मार चार तो मेरे थप्पड़ मारे, क्या दे? देख, रल देख। जबान नहीं करती बाबू एक तो। भाई रल मिल के काम करोगे तो सब ने सुथरे लागोगे। ओ बाबू। और थारा घर बस जाएगा। ये जोड़े हाथ, सीधी बात है, तीन आवे, ढाई आवे, जो किल्ला ही म्हारा दे दे। और फिर म्हारा के हाल भाई, तम तो न्यारे हो जाओगे। इसे दिन खातर पाले पोसे थे के, इसे दिन खातर ब्याहे थे के? मेरी बात सुनो। छुटा बाबू। मेरी बात सुनो, इन्हें न्यारा होणा है ना, कर दो न्यारे। हाँ भाई, जब तक हम जीवां हाँ, इतना थारे हिस्से में कुछ कोनी आवे। न्यारे हो ना, जाओ भाई, हो ल्यो न्यारे, लेकिन मैं तो खूड भी दूं कोनी कुण से। अपना कमाओ खाओ। तो कमाओ खाओ बाबू। थारी रांड नहीं, काम होया करे। रहांगे मां घर में, किराए पे क्यों रहांगे? तो और क्या करा, तुम न्यारे कर दो, न्यारे कर दो, रहो घर में। हम तो कहण लाग रहे सां, सुथरी ढाल काम करो। उरले पासे ये रह लेंगे, परले पासे हम रह लेंगे। क्यों रह लोगे? निकाल दे तो पहले। हम तो नहीं कोई किसन देवां। मैं थारे दोनों के ऐसे मारूंगा कान नीचे, न्यू ना देखें के बोल रहे हैं, के ना बोल रहे हैं। तो फिर इस कड़ा तो पैंडा छुटा बाबू, राड़ तो बाड़ बनी। भाई रे, चुप हो जा, तू आड़े के करे है? चल, अपना काम कर। हाँ, इससे कहे जाइयो, माँ इसने सारी हाण कहे। और तू है? या बड़ी दादी है भी कहो। चल, भीतर जा। मैं काम ना लेके दे बता दूंगी, देख ले। उरे खड़ी रह। ले, सुन ले। बहुत बढ़िया। तने सुनी कोनी, बढ़िया। जा भीतर ने। चली जा ना, देख लिए। अड़े खड़ी रहेगी। हाँ, ये काम। शर्म ना आवे तने। परे न्यू हो। द्यूं के हिस्सा इब्बे? इब्बे हिस्सा करोगे? उरे बैठ। बैठ जाता। बैठ। नू बता बाबू, कई दिन काम चालेगा नू? हैं? मैं तो तंग आ लिया कती। तंग आ लिया, या बात आराम से प्यार से भी समझा सके था ने। अक भाई यो काम है, आंधे हाथापाई करण लग गया, क्या था, सुनना हूँ मैं। मेरी बात सुने, प्यार वाली भाषा तेरे समझ में आवे सै, अर रही सुनना की बात, तो सुनने हम भी कोनी। बाबू, इस रोला में कुछ नहीं धरया, मैं तो दे हाथ जोड़ के कहूँ, हमने न्यारे कर दो, सुख शांति से रह लेंगे, आज ना तो काल न्यारे करने ही करने हम। ले ठीक सै भाई, जब थम न्यारे हो के राजी हो, तो हो ल्यो न्यारे। हम तो न्यू जाणे थे साझे में चालोगे कोई दिन, पर थम तो रहण जोगे कोन्या भाई। लक्षण तो कोन्या अगला के। तेरे कोन्या लक्षण है, मन्ने क्यों कहण लाग रहा है? भाई, बात सुन ल्यो इब। 5 किल्ले हैं अपने, 2 किल्ले तेरे हैं भाई, और 3 किल्ले हैं सौकी के। क्यों 3 किल्ले इसके क्यों? भाई, इसका 1 किल्ला फालतू न्यू है, क्योंकि हम रहांगे इसके साथ है। क्यों, मेरे करके हो रहा है? हाँ, तो भाई, हमने तेरे पे भरोसा कोनी कि तू हमने सुख शांति की रोटी दे देगा, हमने इस पे पूरा भरोसा है। अर 1 किल्ला फालतू न्यू ही देवां हां भाई, यो म्हारा खर्चा ठावेगा, हारी बीमारी का खर्चा ठावेगा, खाण पीण का। ये बात तो कहने की है, छोड़ दो। अरे भाई, ठीक सै, हो ल्यो भाई न्यारे। हाँ? समझदार। पानी तो मारेगा, 1 किल्ला फालतू मिलने लग रहे हैं तने। लड़ाई बंद कर दो कुत्ता बिल्ली आली। देख ले। भाई तू समझदार सै, जा म्हारी कहवां तन्ने। हाँ, मैं घणा समझदार सूं। अरे यो बात समझदारी ने 2 किल्ले मिल गए ना, समझदारी के 2 किल्ले मिल गए। समझदार सै, समझदार सै। सड़े के पेट पे ना चढ़ाया करो। अरे, इब तो फैसला कर दिया, इब तो चुप हो जाओ। हम कोनी रहां तेरे साथ जा, बस। हाँ, तो नू भी देख लिया करो, थारी इस फैसले तै को राजी है कि ना? 2.5-2.5 किल्ले करवा ले, राख ले इन्ने, फट नाटेगा तू। मैं तो ना नाटूं, बता। अरे तेरी जात का बेरा। अरे बेटा, हमने कोनी रहना है इसका नहीं, हमने इस पर कोनी भरोसा है। हाँ, तो ठीक सै, इसकी चाहे 1 किल्ला नाम करवा दो मेरे, मैं रहने भी ना दूं आपने इनमें। ठीक सै भाई, वो रोड तै उरले जिसमें पदाड़ी गेर राखी है ना, वे तू बो लिए। तो मेन रोड वाला 1.5 किल्ला मैं बोऊंगा। मेन रोड पर मिलेगा तन्ने आधा किल्ला, और आधा किल्ला ट्यूबवेल पे मिलेगा, और 1 किल्ला बणी सारे मिलेगा। बोलिए उसने। हाँ, सदा मेरे गैल दुबात करी तने, इब भी करेगा। अरे क्यूकर थोबड़ा चढ़ रहा है? अरे जा, भीतर जा भाई। ले मैं चा बनवाऊंगा। अरे, पी रखी है चा, पाणी तो को जा ना, गेट तै नीचे थम रहोगे इतने। इन बाळकां के पायां तले बेरा नी आ के रह्या सै। दुनिया ने देख के तो कोन जीवें, भाई साज्यां में चालना, सब दुनिया देख के न्यू कहे भाई वो साज्यां में सै, देख कितने सुख शांति तै रह रहे हैं, पर ना, इनने तो बखेड़ा खड़्या करना है, लोगां ताईं तमाशा दिखाणा है। ठीक सै स्याणा, दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे। ठीक सै भाई, म्हारी तो थोड़ी ही रह रही है और कट जाएगी न्यू। ले, सही टाइम पे आ गया। घणा ताता है, तेरे पै पीण पिया कोन जा। क्यों, तेरा घेट बालक ढाळ का है? इतना ताता पी लेगा? दे, जलागा मुंह। जब गेट खुलेगा। ये गेट खुलेगा। पाणी दे दे, मैं तो तंग आ लिया कती। क्यां तै तंग आ लिया? मेरा तो दिमाग खराब हो रहा है, जै दिन तै न्यारा होया। दिमाग खराब तो मेरा भी हो रहा है, फिर किमे इलाज तो कोनी इस चीज का। मन्ने तो इसा लागे तू गैलड़ सै, सहे कोन तेरा बाबू का। ये बेफिजूली तै बात करे मतनी, अर मैं गैलड़ कोनी, माँ बाबू के ऊपर है ना, उन्हें किमे टोणा टोटका करवाया पावैगा। तो ये टोणा टोटका हम नहीं करवा सकते, तू भी टोह ले कोई मोड्डा। यो एक काम रह गया, एक मोड्डा के चक्कर तै चक्कर काटता हांडे है। क्यों जात खराब है तेरी? पर ये क्यों टेंशन ले रहा है? न्यारे होगे ना, कोई बात कोनी, ये मर जाएंगे जब तो अपने में बटेगा वो किल्ला। अरे जो उसका नाम चढ़वा देंगे तो रे? क्यों चढ़वा देंगे? हैं? बराबर का सै तू, तो बराबर का हिस्सा तो मिलेगा। इब तो उनने न्यू लिया है अक भाई हम इसके साथ सां। ठीक सै, उनके बत्ती खर्चे, इसे किल्ल्यां में किते ना बादाम होते। हाँ, वो जोड़ी आला किल्ला किसा सै, टिब्बा का खेत सै, किमे आणी जाणी। तो किल्ला न्यू पलटी मरवा सके तू, अक यो किल्ला दे दो, इसका बदला यो ले लो। न्यू तो कह सके है, इतनी तो मानेंगे तेरे घर की तेरी। मन्ने तो न्यू कही थी, रोड के ऊपर 1.5 किल्ला दे दो। हाँ। आधा किल्ला पकड़ा दिया। के माननी। तेरे माँ बाबू भी काम के कोन्या। मेरे क्या तो सदा तो बात होती आई है, अरे भी होगी। कोई बात ना स्याणा, मैं रही तेरी गेल्यां, तू क्यां की टेंशन ले रहा है? ले, गरम पाणी पी और घाल लो, ले। बस रहण दे, क्यों जी घेट पोकण ला रही है। एक साथ था तो मेरा झूठा, मन्ने राल गेर राखी थी मैं। झूठा पिया तो पति पत्नी का प्यार बढ़ा है। ठीक सै फिर तो। तेरे गैल रोला हो गया, फिर तो मैं तक जोगा कोनी। ना, मैं रोला ना चाहूँ, मन्ने तो तू न्यारी ल्याया काढ के उन तै, अंडा छुटवाया है। इब सही जी सा रहा ना, की देख रही हो? शांति हो रही है ढूंढ में। ना कहीं की तैं तैं, मैं किसी की भड़की कोनी। सब दिन घर ना रहो तो बेरा पाट जा घर में चाल के रहा है, के ना चाल रहा। अच्छा, और मैं जलंधर जा रहा हूँ। सबेरे लिकड़े हो, सांझ नै आके बड़े हो, न्यू भेद कोन लग रहा, जाओ कित हो? तो के करना है, कौन सा काम है किमे? आराम तै किल्ले हैं, वो दे दें बाद में, नाम हो लिए जमीन। अच्छा, यो एक काम रह गया, सब दिन मैं धंधा फूकी जाऊं। तेरे माँ बाबू ने 20 बार तो चाय चाहिए दिन में, और गरम गरम रोटी चाहिए, ठंडी रोटी कोन खावे। और सब्जी बना दूं, इसमें नमक कम है, इसमें मिर्च कम है, के बात है? बोलो कहीं माँ का नहीं, बस तू मेरे समझ में नहीं आली। जब कट्ठे थे जब भी नहीं हुए, अक रोला माचे, सींग फंसावा, आज उसने मेरे मारे, उस चीज से तो पैंडा छूट गया। कोई सुसरा कहेगा तो कोनी। तो मैं के सब दिन को लागी रहूं, यो ही काम कोनी, और भी काम है बतेरा घर में। देख यार, देख तो तू ताती ना होया कर। ताती ना होया कर। तेरा छो ना कदी नाश्ते बदल रहा है यार। अर तने बेरा, मन्ने छो तै बहुत मुंडी एलर्जी है, फिर और ढाल का जी हो जाए मेरा फिर। के कहना चाहो, साफ साफ बता दो ने। हर चीज में मेरी गलती बता दो हो, घुमा फिरा के आओगी बात, के तन्ने नू करया है। अरे तेरी गलती कोनी कहंदा, तेरा जो किमे काम बनता हो तो कर लिया कर, ना तो के जरूरत है, पड़े रहेंगे। मेरी बात सुनो, ये मेरे पर ना होता काम, एक काम करो ने, इन्हें घर तै काढ दो ने। पागल हो रही है के? एक दिमाग चाल लिया, के बोलण लाग रही है, सोधी भी है तने? तो सही बोलण लाग रही हूँ, वे तो कति आराम ते रहे हैं और आपां सब दिन उड़े दुखी हो रहा हाँ। तो फिर इन चीजां में टेम लाग्या करे, तने तो पट दे ही कह दी घर तै काढ दो, माँ बाप सैं, थाए घरे कोनी। फिर मैं नू थोड़ी कहूँ कि किते और रहूंगी, उन गेल रह लेंगे जीजी हर गेल। एक किला फालतू नाम करवा रखा है, उन गेल रह लेंगे। किला तो अपने नाम ही रहूगा। अरे जमीन तो नाम होली, पर ना ये बात हजम होने की बात कोना, काम तो करना पड़ेगा, एक सीधी बात है। आपने वे भी दिखेंगे और कोई ना दिखता, मेरे तो कोई मतलब ही ना है, ये थोड़ी बात होया करे। थोबड़ा बना के मत बैठा कर, एक तो कोई ढंग है, कोई बात होई या, अगर मेरा काम ना होता, उन्हें काढ दो घर तै, क्यां तै? तो नौकर लगा लो चार पांच, मेरे तो बस का कोनी। तो फिर यार न्यू के करया कर तू, न्यू ना चंगा रहे। घर तै क्यूकर काढ दे यार, लोग मन्ने ना बेरा चाहे कुछ कहो, लेकिन वे घर में नहीं पाणे चाहिए। के तो गांव वाले गाल देंगे यार। मन्ने ना मतलब क्या गांव वाले के कहेंगे, के ना कहेंगे, मन्ने घर में नहीं पाणे चाहिए। के तो मैं जाऊंगी इस घर तै, के तो इन्ने काढो। इब देख लो किस गेल रहना तुमने। बेटा, न्यू ना करो। बाहर लिकड़ूं तम। ना। आड़े क्यों? बेटा, बेटा, उठा ना, रात में हम कित जावांगे? मान जा। अरे। अच्छा, तम बाहर रे, कित जावांगे, कित जावांगे? यो आ गया सबूत है, यो ले जाएगा इन्ने। हाँ, मैं ले जाऊंगा, के बात होगी? कुछ ना, बात के होती, ले जा भाई। अरे बेशरम आदमी, रात में धक्के मारण लाग रहे तू उनके। तो और के करे? ये दादे हो गए ये तो भाई, डिमांड आवे इनकी न्यारी न्यारी, रोज रोज की न्यारी न्यारी डिमांड है। बेटा, बेटा, हमने तो सारी झूठ बोले हैं, साबत दिन तो घर का काम करावे हैं। ओहो। और बहू फिर बाद में हाथ पावे। तो ठीक सा है, इसके गेला रहना हमने, मन्ने कोई नहीं सुननी थारी। देख लिया तो बाबू। ठीक कहो था बेटा, उस दिन अगर तेरे गैल चाल पड़ते, यो दिन ना देखना पड़ता, हमने इतना दुखी ना होना पड़ता। तो चले जाओ, और किसने नाटे थे? तो क्यों डोंडरे करन लाग रहे भी हैं? ये आप चले जाएंगे, कित्ते जाओ, म्हारे लिए काम ने के ठेका है? सही कहे बेटा, हम तो डोंडरे करां हां, गलती होगी म्हारे तै बहुत बड़ी। मेरी बात सुन सोखी, लालच तो जमीन के प्रति मेरे भी था, पर माँ बाप के प्रति इसा ना था मैं। अरे तू चाहे किसा ए भी और किम्मे भी हो, मन्ने क्यों सफाई देण लाग रहा है जनेती? ले जा इन्ने। आज काचे काट रहे हैं ना, रंग ले रहे हैं, न्यू ले वहीं सब जिंदगी। अरे यो तो हमने ले जावेगा, पेट पाड़ के जाम जो राख्या सै। और तू आज जो मौज ले रहा है ना इस महल अटारी में, ये तेरी किस्मत में ना थी। तू तो हमने पड़ा पाया था रोड के किनारे। ये तो तेरे बाप के भीतरले में दया जागी, जब तन्ने म्हारे लियाए। पर हमने के बेरा था कि म्हारे कर्म इतने फुट्टे होड़े सै कि बुढ़ापे में तू हमने धोखा देवेगा। और धोखा देना तेरा कोई गलत थोड़ी ना था, क्योंकि तू म्हारा खून ए कोनी था। खामखा झूठ बोलने लाग रही, इसा कुछ ना है। बस स्याणी, शायद इसके असली माँ बाप ने इसका बेरा था अक यो आगे जाके किसा लिकड़ेगा, किसी दुर्गति करेगा उनकी। ज्यांते इसने फेंक के चले गए और हम इसने ठा ल्याए। म्हारे कर्मां में दुख लिख्या था। के बोलण लाग रहे हो? हाँ। बस हाथ ना लाओ मेरे। या बात झूठ है। सच्ची बताओ आप, के बात है? झूठ क्यों बोलने लाग रहे हो? अरे झूठ ना बोलता। और देख सादा तू कुड़िया पड़्या था, मैं ना ल्याता ना, तो आज तू इस जिंदगी में कोनी होता। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा। कोई योगी, कोई भोगी बन अपना कर्म निभा रहा। नासवान संसार यो अर्जुन, नासवान संसार यो अर्जुन, नहीं बचा कुछ से।